ए रे खेला खेले के खेलल जाए। चल। हाथ कैसे ऐसे कर। कैसे अरे अब होने कर। कैसे हाँ चल। 1 2 3 4 5 6 7 8। साला बा तू मार दे ले। अरे बाप साला मार दे रे। भाई रे हाँ भाई। शंकर भाई कहाँ रहला थी रे? कौन शंकर भाई? देख ने घड़ी हमर गौवा के लोगवा नु लाल कपड़ा पहन के एगो कान्हा पर लाठी लेके सब जात हथिन सब। अरे पागल उ शंकर भाई देवर घर में रहलथिन। देवर घर में देवर घर। देवर घर में तो अब तरे भाई हमहू जाइब। चल हमहू बारह नाम सुनले बानी देवर चल। घर के। चल चल बे चल हम चल दुगो चल हमन सुनो चल कर बात हमनी करे लगे चल चल ने रे भाई अब की देवर घर जाए के हमरो बड़ा मन करत हो। अरे भाई रे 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 छाड़ छो ई ससुराल लेर गुर लगेलु। रे भाई जगह छो ए छोड़ दे। अरे झगड़ा नहीं कर के रे भाई झगड़ा नहीं कर के। खेल खेला में झाड़ा कर बे तो भाई भौजाई बतल देमौ। अरे ये सरवा सब को माई बहन पे चले तो तू भाई भौजाई पे काहे गलही रे? देख ले छड़वा तू खेल खेल में तू झगड़ा करबे तो हम उन्हें छोड़बो छोड़ ए झगड़ा नहीं कर के रे भाई रुक ने हम एगो चालान बनाओ थी ना चलान हो चला। एकनी के झगड़ा में हमनी के देहान चुनचुन आए लगल। बार बार तोर हाथ चलत हो रे भाई तोर हाथ में खुले बहलू का। इस ससुरा के तो बोले के लूर ने बा एगो चलान के पलान के चलान कहता आहान देख के थूक देलक हाथ पर। हमनी के पलान बनता और शंकर भाई देवर घर ने रहलथिन ओजे जाए के बा। शंकर भाई देवर देवर घर। अरे सरवा तोर बाबू का नाम बारे? भोला भाई। भोला भाई बना भोला भाई जिससे गांव के लोग कहले तो हमर बाबू लागलन तो हम भाई कह देनी। हाँ अरे तो हेकर बाबू का नाम है? एकर बाबू के शिव भाई। रे हमर बाबू तो चाचा नु लागल हो रे। अरे तो चाचा लागल तो गांव के लोग भाई कहले तो हम कह देनी तो का भोलौ। अरे हमर पड़ोसी के औलाद तोहनी के मार बंद करस। सुन जौन तनी के पलान करत तरस नु ओकरा शंकर भाई ना कहल जाला। अरे सरवा ओकरा शंकर जी कहल जाला। आ ऊ देवर घर ने देवघर बोलल जाला ओकरा। अच्छा वही जगह कहतानी। अरे सरवा भगवान हो गोरला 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 शंकर भगवान हमन हो। अरे भाई हमरो बड़ा मन करत देवघर जाएला रे। तोरो मांग ठीक हो चली है। एगो काम करस सब है काल सवेरे ही मंदिर जी बजरंग बली गए नु सब जाके कपड़ा पहन के है सर। ठीक ठीक चलो जा सर। चलो चल। चल हो शिव भैयाला चला चला लेट होता चला हमरा देवर घर जाए के मन करता चला। देवर घर में रे साला देवघर। अच्छा चला कोनो घर चले ला है। सब के सब अभी घरे में लुकाइल है सर। चला हो कहाँ बारा है भोला भाई अला चला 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 चल मार दे लेट होता चला। ए सरीखन भैयाला चला चला मर्द लेट हो ट्रेनवा छूट जाए। चल ना। अरे आगला सर चला मर्द लेट होता चला आगला सर। चला मंदिर पर। तू हमरा से बोली है ना। चला ने देवघर जाए के बा। बोल बम। बोल बम जय शिव। जय शिव बोल बम कपार बम। ए चल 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 मर चल। रे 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 हाय बारका बाबू को छोड़ देता रस।
अरे हाँ रे बड़का बाबा इहन हवन शंकर भगवान। नाम सॉरी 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 कैमरा नजदीक चल चल अरे बड़का भगवान हम सबसे बड़का। चल ए भाई जंक्शन चल बा। हाँ चलिए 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 बैठिए। चलो बैठे बैठे हम आगे बैठे थे। भाड़ा का हम ही देम ना। बोलो बम बोल बम बोलो बम जय श्री बोल बम बोल बम जय शिव जय शिव बोल बम बोल बम जय शिव जय शिव बोल बम बोल बम। आगे लिखा है जंक्शन जंक्शन ड्राइवर सर। हाँ आगे आगे उतरिए। चले के हाँ उतरा आगे रहा उतरा। चलो बड़ा मुश्किल से पहुंचलो भाई। चल रे भाई अब की सपना सपने रह जबो, यादे रहबो सपना ही। अरे आओ चल। ए रुक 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 देखो सुनाई था। यात्रीगण कृपया गान दे। भाग रे गाय मांगत हो, भाग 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 पहुंच दो। बताओ भाई रे केहू कहीं जाई ते सरकार कैसन नियम बने लगा कि ट्रेन वाला गाड़ मांगी। हाँ रे भाई तो बड़ा बेकार बा। हाँ सब दिन के फसल एक दिन उजड़ जी तो अभी बहुत दूर बा का। अरे बोतल पर हाथ धके कहेला झिंगुरावा सुन बबुआ जात बानी शिव के नगरिया सुन बबुआ अरे जात बानी शिव के नगरिया सुन बबुआ अरे गाजा रे पी के हम भैली मातवालावा सुन बबुआ अरे जात बानी बाबा के नगरिया सुन बबुआ। ए बोल बम बोल बम बोल बम। ए भाई सुन बोल बम ए बम बोलने भाई बोलने का कहता है? बड़ी पैर दर्द कहीं चल ना देख के बैठल जा। चलो चलो ना पा दे शामिल देख ले। होय देख बावना बम बावना बम। ओरे होय देख बुढ़वा बम बुट्टी बाबा के बुट्टी बाबा मिली छुट्टी। अरे बाबा बोलो बैठो बाबा बम बाबा बोल बम बम बावना बम। ए बाबा लगाई बाबा बम हेगा टीवी में देखिला हम ठीक है टीवी में। ने इंजीनियर ओकर भाई ने ये बवना बम कह रहे हैं देखला टीवी में कार्टून में करावली लगाई बाबा बम लगाई एक मारी सो पीएम कॉमेडी नहीं इसके कॉमेडिया में यही ना काम करले हो। इसके कमेटी में। हां ये काम करले बावना ऊपर करता मुड़िए भाई बम। बोल बम तो अब बाबा भाई तू काला शंकर भाई भी जाता नहीं। देखा सारा मजनुआ के औलाद के। अरे तोर बाबा भाई लगे रे आए। शंकर भाई कहई थे। अरे वो पगला गेले सुधर भाई मारा मारा मारा। ए भैया तोरा पता नहीं सब भगवान हमर भाईजे लागल एकर बाबूओ भाई लागल है। गांव भर के भाई तो हमरो भाई। मिजाज बना ली बाबा बम। हाँ, बोल बम। बाबा माल रखले बानी। माल तो हमल मोला खोजी बेटा बम। बोला मो छैला अरे बाबा से एक गो हमारा बेस्ट बा। वो का ओखला काची बेस्ट हो। अरे ये रिक्वेस्ट कहता रिक्वेस्ट रिक्वेस्ट। का बम मुंह में दांत गइला जवानों का फिसलता। अच्छा बाबा तहाँ तो बताई रउरा का रिक्वेस्ट बा। बेटा बम हाँ बोली ना बाबा। बाबा से इहे हमार अर्ज बा कि जैसन पहले जवान रही वैसा ही हमार जवानी आ जाए आ बुढ़िया से हम छुटकारा पा जाए। हाँ ताकि हम दोसर शादी कर सके। ए बाबा शंकर जी ऐसा आशीर्वाद ना देवेले कि उनका सर पे बैठ के तांडव करी तांडव।
एक बार गलती से भस्मासुर के आशीर्वाद दे देले रहन, भस्मासुर उनका पीछे ही पड़ गइल रहे। हाँ तहरा के ये बुढ़ारी में ऐसा आशीर्वाद ना दिहन, भूल जा। का बम तोहरा का इच्छा बा कि जाता रहा बाबा धाम? का कहूँ रे भाई, का हमारा एगो लड़की से बचपने में प्यार भय रहे, आज तक लू हमर हाथ ना था। बाबा से हम इहे जाके विनती करम कि हमनी के प्यार सफल हो जाऊ, हमर जान बन जाओ। कोई तरीका है भीख मांगने का? पॉइंट वाला बात है। अरे एक से का लड़का है, सभी लोग अब सोचल अपन आगे के भविष्य के बारे में, तो ये माल के फेरा में रहते। चलिए बाबा बम, चलिए। मिजाज टन टन हो गया। बोले बोले हर हर महादेव, जय। बोले बोले हर हर महादेव। चलो बोल बम, बोल बम, जय शिव, बोल बम, जय शिव, बोल बम, जय शिव, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल कमरिया बोल बम बोल रुको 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 कौन रुआई के संकट आवत आवाज लागो ताकि कौन बम संकट में का बाहु अरे कुत्ता आवाज के आवाज बा मर दे। केहू बमे रोता। अरे तो बमे बा हाँ बम चोर बम से पूछल जाओ का भइल। हाँ चल चल तो ए बम काहे रोवत रो? का भाई ए बम सबर रखा बम बता का भइल। ए बम सबर रखा भइल का बा। समझिए बाबा। ए रुको ए रुको बम पहले बम के पहले समस्या बुझ के बा। बुझा भूख लागल बा का बम? का भइल बा बम? क्यों सब बुला लागल गई बा। ए पाका हगास लागल है। हगास हाँ हगास लागल बम। बोलो बम। का कहिए बाप हमरा के आगाज लागल बा, न प्याज लागल बा, न मुताज लागल बा। हमारे को माल जेकरा पे भरोसा कर मजनू हमन न कहल जाता कैसे बताई रे दादा। हमार माल सिलावा रे दादा। खत्म। ए बाबा बम बम टाटा गुड बाय गया। का करिए बम? ए बम चुप चला जल ढारे। बाबा सबे के सुने ले चलो चलो नाम कथी रहे बम को? सिला गाना एगो सुना देने बम। ए बम एगो गाना सुन हम बता। गाना सुनो। हाँ बड़े पसुना मैं आज फ्रेश करके एगो गाना सुना। आवतानी ढारे खाती जहलावा हो दहले पर धोखा बाबा मालावा हो बाबा हो विचार करी ना पानी बाबा हा परेशानी में मरतानी हम जवानी में। हे बाबा हमर सारा सपना चूर को के चल गइल बा, अब रौरे विचार करी। भाग बुरबक बाबा सभे के सुने ले, तोहरो सुनी है। चल जल धारे चल। बाबा हम बनावतानी फेसबुक पर इलावा एहो भोले बाबा हमर मर जाए सिलावा एहो भोले बाबा हमर मर जाए सिलावा। ए रुको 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 बम शाम होता अभी सुइया पहाड़ चढ़े के बा। चली बम सबे पार लगाइए चल। अबे पार लगाई है। हर हर महादेव। बोल हर हर पते पार्वती की। रास्ता बम
घबरा तो नहीं लगवा। चलो हो बम बोले बम। बोले बम। ए बम का चोर ना खाओ गोद गान भात लग रहा हो। बोल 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 बम। बोल बम। बोलो कवरिया बोल बम। बोल बम बोल बम। पेकर बम संभव पहले बोल बम बोल बम। मजनू का औलाद से तोरा रुआटी धैल कहत कि बाबा सब सुने तो चुपचाप चल मानम थापर नु बगार लाल हो जाबो। बोल बम ए बम ऐसो ये पहाड़ है बम तनी से है बाबा ओ आवई थी कोई पार लगा बाबा हो बोल बम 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 जागो बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोलो बम बोलो बम बोल बम काटो बोल बम काटो कहां जी बम बम अब कहाँ